जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप सबका स्वागत करथों मोर यूट्यूब चैनल में। तो हमन ना, हमन गे रहेन घूमे हमर छत्तीसगढ़ के धरोहर मैनपाट, जो सरगुजा अंबिकापुर छत्तीसगढ़ के अंतर्गत आथे। तो हमन शादी यहाँ गे रहेन, तो शादी खतम होइस, जैसे ही शादी निपटिस ना, तो हमन प्लान बनाएन मैनपाट आए के। तो ये जो प्लान हे ना, हमर मामी बनाइस हे, जो वीडियो के पीछे दिखत हे, ये हमर मामी हे। तो यही मन मामी मन ना चला जाबो करके प्लान बनाइन, तो हमन ओकर दूसरा दिन निकल गे रहेन घूमे बर। तो यहाँ हमन तिब्बती मंदिर, उल्टा पानी, उछलती जमीन जो बोलथे ना, वहाँ आए रहेन, बहुत ही मजा आइस हमन ला। तो मोर चैनल में पहली बार आए हे तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दियो, बने रहो वीडियो में। और जैसे ही हम सीतापुर से ऊपर पहाड़ के ओर चढ़त रहे रास्ते में, तो बहुत सारा मंकी रहिस, जहाँ कहीं भी पिकनिक स्पॉट हो या फिर कोई धरोहर, वहाँ वानर सेना ना हो, ऐसा तो हो ही नहीं सके। तो यहाँ हमन भैया बिस्किट खरीद के ला रहिस, तो हमन यहाँ मतलब मंकी मन ला खाए बर दे रहिन, तेकर बर हमन गाड़ी के आगे आगे मन होत रहिस, बिस्किट खाइस। और ओकर बाद हमन यहाँ पहुँच गए हमर मैनपाट। हाथ पकड़ के रखो। तो हमन पहुँच गे रहेन मैनपाट, जो जगह ला बोलथे स्थल टाइगर पॉइंट, जो वन मंडल अधिकारी सरगुजा अंबिकापुर छत्तीसगढ़ में आथे। तो वहाँ से हमन यहाँ नीचे उतरत रहेन, मतलब पानी उनी गिरथे तो नीचे उतरे के रास्ता है, लेकिन जो रास्ता है ना एकदम नीचे है, बहुत संभल संभल के जाना पड़थे। मोला तो डर भी लगत रहिस उतरत रहेन तो। उतरे खानी तो आराम से उतर गे रहेन, लेकिन चढ़े खानी तो और भी ज़्यादा थकावट लगथे। तो उतरे टाइम बहुत ध्यान से, सावधानी से उतरना पड़थे। लेकिन यहाँ के जो नज़ारा है ना, बहुत ही अच्छा है। तो जो सीढ़ी है ना, थोड़े दूर तो मतलब है, लेकिन यहाँ जो पानी गिरथे ना वाला इलाका तक जाए बर ना, ऐसे पत्थर मन है, तो यहाँ तो और भी ज़्यादा संभल के सावधानी पूर्वक चले पड़थे संगवारी मन। ये ऊपर पहाड़, मतलब ऊपर से पानी है, नीचे गिरथे, बहुत ही अच्छा लगिस। यहाँ भी जाके हम फोटो वोटो शूट, फोटो खिंचवा रहे हैं, सेल्फी ले रहे हैं। तो यहाँ नीचे ना वंश, देवांश ओकर पापा नहीं आ रहिस, काहे कि ऐसी जगह ही रहिस। तो मन ऊपर चढ़त रहिस, तो मोला भी जल्दी आना पड़ गई। तो लेकिन ऊपर चढ़ते बहुत ही ज़्यादा थकावट लगत रहिस, सांस फूल जात रहिस, रुक रुक के आनी है, मामी भी थक जाए बैठ बैठ के ही। और ऊपर चढ़े ना तो यहाँ हमन गुपचुप खात रहिन, तो यहाँ गुपचुप, आलू चॉप और मैगी बनत रहिस। दो पैकेट मैगी बनाए, 40 रुपये प्लेट बोलत रहिस। तो यहाँ बाबू और ओकर प्रिंसी दीदी दोनों मैगी खाए बर वेट करत रहिस, वहाँ मैगी बनत रहिस। एकदम पहाड़ ऊपर है, जंगली इलाका है ना, तो होटल उस टाइप की सुविधा नहीं है, लेकिन ऐसे नाश्ता वास्ता मिल जाथे। तो हाँ, ओकर बाद हमन ग्रुप में फोटो खिंचाएन, फिर फोटो वोटो खिंचा लेन, एकर बाद फिर हमन निकल गए रहेन तिब्बती मंदिर। तो ये जो तिब्बती मंदिर है ना, ये दूसरा वाला, मतलब यहाँ दो तिब्बती मंदिर है। तो जब मैं शादी से पहले आ रही ना, तो गे रहे तो वो दूसरा रहिस, और ये वाला है ना, तो ये मोला दूसरा लगिस। तो मैं पूछेन भी ना, तो बोलिस यहाँ दो मंदिर है बोल के, बुद्धा के। तो यहाँ आए ना तो बहुत ही अच्छा लगिस एकदम, मतलब बहुत ही अच्छा शांति मिलिस और बहुत ही अच्छा जगह है। तो तिब्बती मंदिर से घूमे के बाद हमन आ रहे हैं उल्टा पानी। यहाँ मतलब एक पेड़ है आम के, ओकर मतलब नीचे में यहाँ गड्ढा है, तो वहाँ से पानी निकलथे जमीन से। तो जो ये पानी है ना, उल्टा बहथे, तो उल्टा पानी कथे। तो मैं बतात हूँ, यूट्यूब में तो झरना ला बता देथे, उल्टा बगत है, ऐसे कुछ नहीं है, नाला जैसे है। तो मतलब ये जो पानी है ना, वो नीचे साइड, मतलब नीचे है उतारू, तो ऊपर चढ़ाऊ, मतलब ऊपर अंग जाथे पानी हर, एकरे बर ला उल्टा पानी कथे। हाँ दे, चला। तो ये देखा, ये जो मैं वीडियो बनात हूँ ना, तो ये नीचे साइड है। और देखा, ये जो धीरे धीरे ये नाला है ना, ये मतलब ऐसे ऊपर करके ऊपर चढ़े, ऊपरी भाग में तो पानी है ना, नीचे से ऊपर जाथे। तो एक बार एक छोटा सा लकड़ी ला भी करके मैं देखे, तो सच में पानी है ना, देखा, ये ऊपर साइड है, तो नीचे के पानी है ना, ऊपर जाथे। देखा, वही का नाम पड़ गए उल्टा पानी। और यहाँ भाभी जी ह हमन सब झन बर लात रहिस खाए बर खीरा, खीरा बनवा के ला रहिस, त हमन सब खाएन खीरा। फिर ओकर बाद ना यहाँ से हमन चले गे रहेन जलजली पर्यटन स्थल मैनपाट म, तेला उछलती जमीन भी कथे, अउ एला दलदली क्षेत्र भी कथे। एमे जमीन ह ना उछलथे, एमे उछले ले ना जमीन ह उचकथे बोलथे। तो चला मैं तुमन ला दिखात हूँ वीडियो में। हाँ, जाने दे। गाड़ी नहीं चलाना है। वो देख। ये देख, हो रहा है, देख ना। उचक, उचक ना। चल, उचक। डांस कर रही है, उचकना है। चालू करके दे रहे। ले ना उछल। ले ना जल्दी हो काम। अब रात हो जाएगा। ए, ए, पड़ गई तुहर। हो जा, जा, का हो, फिर खींचा तुम। मीठी क्या खा रही है? वो चीज। क्या वो चीज? नाम नहीं है? कीचड़ है, बस ऐसे ही कीचड़। चना बूट बोल दे। तो यहाँ उछलती जमीन में ना, यहाँ घोड़ा भी है, तो हमन देवांश ला बैठाबो कर रहे हैं, तो डर गिस, नहीं बैठो कहिस। तो यहाँ घोड़ा के सवारी भी कर सकत ह तुमन संगवारी मन। और अगर तुमन मैनपाट आए तो मोला कमेंट करके जरूर बताओ। तो हमला बहुत ही मजा आइस। तो यहाँ से घूमे के बाद ना हमन सीधा अपन मौसी यहाँ गे रहेन, फिर वहाँ से खाना वाना खा के वहाँ से 8 बजे निकलेन, तो हमला घर पहुँचत ना 11 बज गे रहिस, टाइम हो गे रहिस। और हमन यहाँ घूमे के बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस, बहुत ही ज़्यादा मतलब एंजॉय करे हन हमन सब के सब मिलके। तो तुमन ला वीडियो कैसे लगिस जरूर बताइयो, और मोर वीडियो में पहली बार आए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दियो। मोर वीडियो ला देखे बर धन्यवाद। मिठी नहीं, तू भी कर। मिठी को बेटा उसका। यहाँ पे चल, चल ना रे। अरे, एक ठो गाना लगा लो, तब अच्छा से उछलोगे सब। देख, इसको भी छोड़। ले, डोला ले जाबे तोर घर के, ले जा, ले। ले, ले, धर ले जा इसे। चलो, टाइम हो रहा है। आइए, जाएंगे, पता सब लेंगे एक आध। चलो। चलो, चलो, चलो। घोड़ा सवारी। बैठ के जाएंगे तो ऊपर तक छोड़ देंगे, बैठ।